बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम व्यूज़ टाइम में अवां खे भली का चवां थो। नाज़रीन, हिकु त सिंध में गुज़िरियल 5 ॾींहंनि खां वठी जेका बरसाति हलंदड़ आहे, इन बरसाति इंतिज़ामिया जी पतवाउखी करे छॾी आहे ऐं लॻे ईअं थो त इंतिज़ामिया अघोर निंड सुतल आहे जो कंहिं बि क़िस्म जूं की असांखे कार्रवायूं रेस्क्यू जे हवाले सां नज़र न पियो अचनि। मुख़्तलिफ़ शहरनि में बरसाती पाणी बीठल आहे। जाबलू पट्टीअ मां नयूं जेके आहिनि उहे वही आयूं आहिनि ऐं अर्बन फ्लड जो ख़दशो ज़ोर वठी वियो आहे। ख़ासि तौर ते कराचीअ जी मलीर नदी में चाढ़ अची वियो आहे। मलीर मेमन ॻोठ जे भर पासे वारा जेके ॻोठ आहिनि उन्हनि में नंढा वॾा जेके डैम्स आहिनि, केतिरा ई डैम्स टुटण जा इतला आहिनि। सुपर हाईवे खां रोड टोड़े करे पाणीअ जो जेको छोड़ आहे पाणी वर्करनि खे उहो सादी टाउन ॾांहुं डाइवर्ट कयो वियो आहे ऐं कराची काज़वे जेको आहे उहो ॿुॾी पियो आहे ऐं कराची काज़वे ते कोरंगी वारो जेको आहे उन में असांखे ॿेड़ियूं हलंदी नज़र अचनि थियूं। इन मामले ते ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं PTI अॻवाननि पारां जेके बयानबाज़ी जा सिलसिला मुसलसल ईंदा था रहनि, उन हवाले सां इमरान ख़ान हिकिड़ो नओं यूटर्न वरितो आहे। इमरान ख़ान राब्ता बहाल रखण जी ॻाल्हि ॿोल बि कई आहे। संदसि चवणु आहे त जेकॾहिं न्यूट्रल्स सां कंहिं क़िस्म जो को राब्तो थियो त मुंहिंजो पहिरियों ऐं आख़िरी मौक़िफ़ इहो हूंदो त फौरी तौर ते फ्री एंड फेयर इलेक्शन्स कराया वञनि। उन सां गॾोगॾु गुज़िरियल जेका फवाद चौधरी ॻाल्हि कई हुई, अहम इंकिशाफ़ उन कयो हुयो। संदसि चवणो त राणा सनाउल्लाह ख़िलाफ़ु जेको मंशियात वारो केस दाख़िल थियो हुयो उहो केस असांजी हुकूमत दाख़िल न करायो हो। पोइ सवाल इहो पैदा थो थिए त PTI जी हुकूमत हूंदे जेकॾहिं PTI जी हुकूमत बेवस हुई, केस कीअं ॿिए दाख़िल करायो त पोइ उन कंहिंजी हुकूमत हुई, इन ते बि ॻाल्हाइबो। गॾोगॾु नैब चेयरमैन जेको अॻूणो आहे उन जे ख़िलाफ़ु हैरेसमेंट वारो जेको केस आहे, मामिलो आहे, उहो बि असांखे शिदत वठंदे नज़र अची रहियो आहे। ख़ासि तौर ते पब्लिक अकाउंट्स कमेटी पारां सिफ़ारिश कई वई आहे त जावेद इक़बाल साहब खे गुमशुदगी कमीशन वारो जेको मामिलो आहे कमीशन जो, उन जी सरबराही तां बि हटायो वञे। इन मामले ते ॻाल्हि ॿोल कयूं था। जेके पैनलिस्ट अॼु असांखे जॉइन कनि पिया उन्हनि जो तारुफ़ मां सां कराईंदो हलां। डॉक्टर जमील अहमद ख़ान साहब असां सां गॾु आहिनि, नसीब मेमन साहब आहिनि, डॉक्टर अयूब शेख साहब ऐं डॉक्टर रफ़ीक अहमद चांडियो साहब असांखे जॉइन कयो आहे। ॿियनि पैनलिस्ट जी इजाज़त सां डॉक्टर जमील अहमद ख़ान साहब अव्हां खां शुरूआति कयां पियो ऐं वेलकम चवां थो अव्हांखे प्रोग्राम में। इमरान ख़ान साहब जो इहो चवणु त जेकॾहिं न्यूट्रल सां ॻाल्हि ॿोल थी त मुंहिंजो मौक़िफ़ इहो ई हूंदो त फ्री एंड फेयर इलेक्शन्स करायूं वञनि। हाणे इमरान ख़ान जेको चवंदो त मां मोबाइल बंदि करे छॾी आहे, नंबर्स ब्लॉक करे छॾिया आहिनि, उहे मोबाइल्स बि ऑन रखिया आहिनि ऐं नंबर्स बि खोले छॾिया आहिनि, इन ते अव्हांजो छा कमेंट हूंदो? ऐं गॾोगॾु फवाद चौधरी जो इहो चवणु त राणा सनाउल्लाह ख़िलाफ़ु केस असां दाख़िल न कयो हुयो, त पोइ सवाल इहो पैदा थो थिए त कंहिं इहो केस दाख़िल करायो हुयो या कंहिंजे चवण ते इहो केस दाख़िल थियो, कंहिंजी हुकूमत हुई उन वक़्तु? इहे शयूं त अहिड़ियूं आहिनि महताब त इंसान जी शर्मिंदगी खां अलावा कुझु नथो थी सघे। असां जेॾी महिल इंटरनेशनल पंहिंजे दोस्तनि सां वेहंदा आहियूं, ॿाहिरि मुल्कनि जे पड़े मुल्कनि जा जेके असांजा सफ़ीर हुया दोस्त, या मां अक़वाम मुतहिदा में हुउसि उहे दोस्त, ऐं जेके असांजा सुठा दोस्त आहिनि, जेके फ्रैंक दोस्त आहिनि, जेॾी महिल उन्हनि जे साम्हूं इहा ॻाल्हि केॾी महिल निकिरंदी आहे त माण्हू जेको आहे बसि शर्मिंदगी खां अलावा कुझु नथो करे सघे। दुनिया में को हिकिड़ो मुल्क असांखे ॿुधायो जेको पाण खे जमहूरी बि चवराए, पाण खे चवराए ते असां थोरो रोशन ख़्याल बि जीअं आहियूं, उहो त असांखे ख़बर आहे। ऐं इन खां बाद पोइ अहिड़ा मामला असां वटि थियनि त फवाद चौधरी चवे ते असांखे ख़बर न आहे हल केस कंहिं रजिस्टर करायो, एतिरो सीरियस एतिरो अहम केस कंहिं रजिस्टर करायो। हुकूमत PTI जी प्राइम मिनिस्टर जेको आहे उन में इमरान ख़ान ऐं केस जी ख़बर न आहे। ॾिसणो इहो आहे त राणा सनाउल्लाह जे उन केस करण में बेनिफिशरी केरु आहे, उन फ़ाइदो कंहिं वरितो, ज़ाहिर आहे उन वक़्तु फ़ाइदो जेका हुकूमत वक़्तु हुई उन फ़ाइदो वरितो, त उहो कीअं था चवनि त उन्हनि खे ठीकु आहे हरू भरू जेको आहे उहो पंहिंजे इदारनि खे बदनाम था कनि पिया। ANF छो जे फ़ौज जा माण्हू हलाईंदा आहिनि, त हाणे इमरान ख़ान हर का शइ फ़ौज ते थो वणे, त उहो फवाद चौधरी बि उनजी जेका उहा ॻाल्हि अॻिते वधाए थो पियो, त असांखे ख़बर न आहे। माना ख़बर पोइ कंहिंखे आहे? ANF त फ़ौज लाइ थी पई न, माना उन जा ऑफिसर था ॻाल्हाइनि, त अॻिते वञी ॻाल्हि उन्हनि ते बीहंदी। हाणे ॻाल्हि प्रॉब्लम इहा थी वई आहे असांजे मुल्क में त सिस्टम जेको असांजो आहे, एतिरा सीरियस केसिस जिथे नैब जो चेयरमैन जेकी हरकतूं हाणे खुली साम्हूं आयूं आहिनि, ॿिन्हिनि फ़ाइदो वरितो आहे। मज़े जी ॻाल्हि ॾिसो, प्राइम मिनिस्टर ने बि उनजो फ़ाइदो वरितो आहे ऐं उन्हनि जो फ़ाइदो ॿियनि बि वरितो आहे, हाणे बि फ़ाइदो वठनि था पिया। भाई अहिड़ा मामला कंहिं बि मुहज़िब मुल्क में थियनि
त उतां जो उन माण्हू खे त जेल में हुअणु खपे चङो। उन तां तव्हां तमामु उन तां महिरबानी कई चेयरमैन नैब तव्हां ते खोड़ सारा केसेस तव्हांजे चवण ते कया, केसेस जेके आहिनि उहे तव्हांजे चवण ते उन छॾिया। उहे सभु शयूं जेके कयूं त पहिरीं सुवालु इंटरनेशनली इहो पैदा थिए थो पियो ऐं इन क़ौम जो सुवालु इहो पैदा थिए थो पियो त भरोसो किथे कयूं। हाणे भरोसे करण वारो इदारो कहिड़ो बचियो आहे जंहिं ते माण्हू भरोसो कयो। पोइ त हक़ ते था चवनि असांजा सड़ई पॉलिटिशियन। हालांकि असांखे ख़बर आहे जेके करप्शन हिन मुल्क में थींदी रही आहे उनजी बि असांखे ॼाण आहे ऐं जेके माशरे में कमु हले थो पियो उनजी बि ॼाण असांखे आहे, माशरे में रहूं था पिया। पर हाणे यकीन कहिड़ो हिन सिस्टम ते कंदो। उहो चवंदो भाउ जेके पुराणा केसिस हुया असांजे रूबरू सियासतदाननि खे ब्यूरोक्रेट्स खे ॿधियो आहे, उन्हनि सां ज़्यादती कई आहे, उन्हनि खां ॿियो कमु वठणु पिया चाहिनि, माल पिया ठाहिणु चाहिनि, उनजी सियासी जेके बदिलाइनि पिया चाहिनि वफ़ादारियूं। इहे सभु शयूं जेॾीमहिल थियनि थियूं पियूं त इंसान जो पंहिंजे स्टेट ते जेको स्टेट ऐं स्टेट में रहंदड़ जेके अवाम आहे यानी उन मुल्क में रहंदड़ जेको अवाम आहे उन्हनि जो हिकिड़ो कॉन्ट्रैक्ट आहे। उन कॉन्ट्रैक्ट जो नालो आहे कॉन्स्टिट्यूशन। उन कॉन्स्टिट्यूशन जे तहत मुल्क हलंदो आहे। हाणे कहिड़े कॉन्स्टिट्यूशन जी ॻाल्हि कयूं जंहिंमें प्रोटेक्शन ॾिनल आहे त तव्हां ट्रांसपेरेंट केस हलंदा, तव्हां ते ज़्यादती न थींदी, तव्हांजा ह्यूमन राइट वायलेट न थींदा ऐं पोइ इदारनि जा सरबराह जेके आहिनि उहो न सिर्फ़ु ह्यूमन राइट वायलेट कनि पर एतिरी अख़लाक खां किरियल ऐं एतिरो त उन जेको आहे क्रिमिनल एक्ट कनि जंहिंमें त दुनिया असां ते खिलंदी, अवाम जो असांजो उन्हनि तां एतबार ते खजी वियो पर दुनिया असां ते खिलंदी। उन्हनि खे कहिड़ो असां मुंहुं ॾेखारींदासीं। त मां सम्झां थो पियो इहो हिकिड़ो असांखे इबरत इन मां वठणु खपे। असांजे इदारनि खे बि हाणे खपे, असांजे सियासतदाननि खे बि खपे जंहिं हिसाब सां हिक ॿिए खे सोगो कंदा हुआ, हिक ॿिए ते केसूं ठाहींदा आहिनि, इहो छॾे ॾियनि। इहो न जमहूरियत लाइ ठीकु आहे, न सिस्टम लाइ ठीकु आहे, न पंहिंजे वक़ार बैन अल-अक़वामी वक़ार लाइ असां ठीकु आहे, न असांजे माशरी हालतनि खे सुधारंदो, न असांजी उन जे ॿियनि मामलनि में को सुधारो ईंदो। त इहे सभु शयूं जेके आहिनि माण्हू खे दिलि ख़राब थी थिए अहिड़ी ॻाल्हियूं सोचे। मां सम्झां थो त असांजी क़ौम में कोन को माण्हू इन ते उते बीहे, जेके इदारा असांजे आहिनि बीहनि, इन जी इंक्वायरी कराइनि, क़ौम जे साम्हूं रखनि, इंटरनेशनल माण्हुनि खे ॿुधाइनि त असांजा जेके इहे माण्हू जेके जस्टिस थी अहिड़ा कमु कंदा आहिनि उन सां कहिड़े हिसाब सां कानून मुताबिक़ निबड़ंदा आहियूं, इहो करणु खपे। जी डॉक्टर जमील अहमद ख़ान साहब, अवां अहम ॻाल्हि इहा कई त नैब चेयरमैन जेको अॻूणो आहे जावेद इक़बाल, उन जे मामले में ॿिन्ही टिनी धुरियुनि फ़ाइदो वरितो। चेयरमैन नैब बि फ़ाइदो वरितो, उन खां पोइ इमरान ख़ान बि फ़ाइदो वरितो ऐं इहा ॻाल्हि जेका आहे मुतासिरा नारी तैयबा गुल पाण कई आहे, अॼु जी अख़बारनि में बि लॻल आहे। नसीर अहमद साहब ॾाढो हूंदा। नसीर साहब, वाक़ई बि इन मामले क़ौम खे शर्मिंदगीअ जो मुंहुं ॾिसणो पइजी रहियो आहे क़ौम खे। तैयबा गुल जेका मुतासिर नारी आहे उहा दावा पई करे त चेयरमैन नैब वारे मामले खां पोइ खेसि मुड़ुस समेत वज़ीर आज़म हाउस में क़ैद रखियो वियो ऐं जॾहिं इमरान ख़ान सां मुलाक़ात थी उनजी त इमरान ख़ान वरी जावेद इक़बाल सां राब्तो कयो ऐं पोइ उनखे ब्लैकमेल करे इन मामले ते उन खां कम वरिता। अहम नोयत जो मामिलो आहे, इन ते अव्हांजो छा कमेंट आहे? ऐं राणा सनाउल्लाह वारो केस कूड़ो दाख़िल कयो वियो हो ऐं PTI हुकूमत न कयो हुयो, फवाद चौधरी जो बयान बि अव्हांजे साम्हूं आहे, इन ते अव्हांजो कमेंट सर? PTI हुकूमत वाकई न कयो हूंदो। PTI वारनि जी हुकूमत हुई बि कान। तव्हां हुननि ते वीचारनि ते हरूभरू इल्ज़ाम था आणो, सही थो चवे। ॿिया बि कम PTI वारनि न कया हुआ, मूंखे यकीन आहे हाणे हिन शइ जो। जी सो इन ते त मां फवाद चौधरी सां गॾु आहियां। टे अहम ॻाल्हियूं थियूं आहिनि पुठिएं महीने जे अंदरि। जी, ऐं प्राइम मिनिस्टर हाउस में बि न रखियो PTI वारा। ठीकु आहे न, उहो बि प्राइम मिनिस्टर हाउस न हुयो, उहो इमरान ख़ान उते रहंदो हुयो बसि। मूं कल्ह बि चयो न त इक़्तिदार ऐं पावर ॿ अलॻि शयूं। इमरान ख़ान जो मुसाफ़िर खानो उहो उते वीचारो तरसियल हो, टिकियल हो कुझु महीननि सेफ हाउस ऐं बिना कंहिं किराए जे रहियल हुयो सर, ईअं चइजे। हा, हा, इनडायरेक्ट भाड़ो ॾींदो हूंदो ॿियो मसवाड़। ॾिसो, टे अहम ॻाल्हियूं थियूं आहिनि जिन ते तमामु संजीदगी सां सोचण जी ज़रूरत आहे। ख़ान साहब पंहिंजी ज़बान मुबारक सां एतिराफ़ कयो त असां जज साहब जे ख़िलाफ़ जेको केस ठाहियो सो असां ग़लति कयो। बिल्कुलु एॾो वॾो एतिराफ़ ऐं इंकिशाफ़ हो।
तव्हां पुछो त छा हिन ते क़ौम खे मुल्क खे शर्मिंदगी थियणु घुरिजे, उहो त 70 सालनि खां पका थी विया थोरी घणी ॻाल्हि ते हाणे पाण खे शर्म वरम करे जहिड़ी ॻाल्हि थी वई आहे। अधु मुल्क विञाए शर्म न कयोसीं, एतिरनि ॻाल्हियुनि ते तव्हां परेशान था थियो, रिलैक्स थियो, हीअ त पई अचे, ख़ुशगवार ॾींहं गुज़ारियो पंहिंजा ऐं शर्मिंदगी वग़ैरह खे छॾे ॾियो, इहो पंहिंजे DNA जो पार्टी कोन्हे को, बेहिसी इख़्तियार करे वठो। ठीकु आहे, बिल्कुलु। ऐं उनखे सेलिब्रेट बि कयो, सिर्फ़ु इख़्तियार न कयो, सेलिब्रेट कयो। कबूतर वांगुरु अखियूं बंदि करे छॾियूं सर। हा ॾिसो, जमील साहब चए थो त दुनिया असां ते खिलंदी, मुंहिंजो ख़्यालु आहे दुनिया खे रोअणु घुरिजे, खिली छा कंदी असां ते, असां खिलण जहिड़ा हुजूं त खिले, खिलण वारी त वरी चङी ॻाल्हि हूंदी आहे, असां त रोअण जहिड़ा आहियूं, मातम करण जहिड़ा आहियूं। उहो असां कयूं न। हा, असां कयूं या असांजे ख़ामोशीअ ते दुनिया करे। हा सही, बराबरि। ॾिसो, वज़ीर आज़म एतिराफ़ करे त मूं मुल्क जे सुप्रीम कोर्ट जे जज ख़िलाफ़ ग़लति रेफरेंस दाख़िल कयो, ह्यूज ब्लंडर जो एतिराफ़ हो, जंहिंखां पोइ हुनखे त हथ ॿधी माफ़ी वठणु घुरिजे हा, जे मदीने जी रियासत जो ख़लीफ़ो हुजे, सॾाइण जी दावा कंदड़ माण्हूअ खे तौबा ताइब थियणु घुरिजे हा, अवाम ऐं अलाह खां पंहिंजे इन करतूत जी जेकर पनाह ऐं माफ़ी घुरे हा सरेआम। ॿियो जेको राना सनाउल्लाह वारो हाणे संदसि काबीना जो वज़ीर चए थो त मूं झलियो मान त न करियो, जी, ऐं हू जेके नेब वारे चेयरमैन जा मामला आहिनि से त वरी इंतिहाई संगीन आहिनि, जो उन जो मामिलो रियासत जे हिकु अहम इदारे ऐं अहम जुज़ सां आहे। बिल्कुलु। यकीन करियो त रियासत जे अंदरां तव्हां इंसाफ़ जो जुज़ कढी छॾियो त उहा रियासत न आहे, पोइ ॿियो कुझु बि थी सघे थो। ऐं अहिड़ो इदारो जेको अकाउंटेबिलिटी करे, उनजे सरबराह ते वरी अहिड़े क़िस्म जा इल्ज़ाम लॻनि नसीर साहब। जी, असांजा त सरबराह रुॻो अकाउंटेबिलिटी छा, वॾनि मामलनि जा सरबराह असांजे साम्हूं रहिया, इन्हनि इदारनि में छा छा न थियो आहे, हिकिड़ी पूरी कारी तारीख़ आहे बदकिस्मती सां असांजी। पर भला जेकर हिते बकरीअ जी चोरी ऐं 2 बोतलूं शराब ते सुओ मोटो नोटिस थी वेंदा आहिनि त हिन हेॾे वॾे ख़ौफ़नाक इंकशाफ ते माठ छो आहे? जी, फौरी तौर ते पहिरें त ठहणु घुरिजे हिकिड़ी पार्लियामानी कमेटी, छो त हिन में मुल्क जे अॻूणे वज़ीर आज़म ते डायरेक्ट सुवाल उथियल आहे त वज़ीर आज़म हाउस में रखियो वियो जी, ऐं पोइ चयो वियो त मदीने जी रियासत में ऐं तोसां इंसाफ़ थींदो। मुल्क जा मज़हबी अॻवाननि खे बि हाणे सुवाल करणु घुरिजे, असां तव्हां खां त नंढड़ी नंढड़ी ॻाल्हि ते माण्हुनि ते फतवाऊं निकिरी ईंदियूं, ही मदीने पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी रियासत जो नालो इस्तेमालु कंदे हिन मुल्क में जेको कारोबार हलियो आहे, जी, छा उहा मज़हबी हिसाब सां, मां मज़हबी अकाउंटेबिलिटी वारे चक्कर में न आहियां पवंदो, पर जेके माण्हू दवाऊं कनि था से त वरंदी ॾियनि न। जी, मदीने जी रियासत को मज़ाक जी दावा आहे छा? त इहे सभु जेके किसा आहिनि उहे ॿुधाइनि था त, ऐं वरी पोइ हुन सॼी शइ ते अञा ताईं का उथल पुथल, का ज़िलज़िलो, को लोॾो बि न आयो आहे। ही के चर्चो ॻाल्हियूं त मुल्क जे अंदरि इंसाफ़ ॾींदड़ हिकु अहम तरीन इदारे जे सरबराह ते एतिरियूं भयानक चार्जिस आहिनि, ऐं हुन वापसि कई, ऐं उनजा एविडेंस हलो इन्फेरेंसिस कढो, एविडेंस असां वटि कड़ा हूंदा, असां त आम ॻाल्हाईंदड़ आहियूं, वाकई मालूम जबा केस अॻियां छो न पियो हलियो, वाकई बि BRT जी हेॾी सारी स्टोरी ॿाहिरि ईंदी रही, दुनिया खे ख़बर हुई, नालो ई न खयऊं, जी, ऐं पंहिंजो हेलीकॉप्टर जो केस न हलियो। खंडु ऐं अटे जे धाड़नि जूं रिपोर्टूं त सरकार साम्हूं आंदियूं, सरकार जी पंहिंजी रिपोर्टूं हुयूं त कीअं अवाम सां ज़ुल्म कयो अथनि खंडु ऐं अटे वारे मामले में, को केस न ठहियो। दवाउनि जे मामले में छा थियो, पाण पंहिंजे वज़ीर खे हटायो आहिनि, पोइ वज़ीर हटायो आहिनि त माना कुझु हूंदो न, क्यानीअ खे जंहिंखे हटायो आहिनि, क्यानी या छा मूंखे नालो नथो यादि अचे, आमिर मुंहिंजे ख़्याल में सिहत जी, वारो वज़ीर। ऐं उन खां पोइ हिकिड़े भेरे तव्हांखे यादि हूंदो त ओचितो 27 तारीख़ ते पेट्रोलियम जा अघु वधाइण जी ॻाल्हि थी, ओचितो थियो, ऐं पोइ ख़बर पई त स्टॉक माल ते माण्हू अरबें रुपया कमाए विया, छो त अञा 3 ॾींहं पहिरीं तारीख़ में पिया, उहो जी, बि वॾो स्कैम हुयो। जी, असांजी मेमोरी शार्ट आहे, जो एतिरियूं रोज़ जेको सो नयूं सिनेमा ते फिल्मूं थियूं लॻनि, जो पुराणी फिल्मुनि जा गाना ई नथा यादि बीहनि। इहा सॼी तव्हां जेकर ट्रेजेक्टरी कढो त पोइ ही सॼो कुझु जेको उन्हनि माण्हुनि जे दावेदारनि, जेके इंसाफ़ जा दावेदार हुजनि, जेके मदीने जी रियासत जा दावेदार हुजनि, उन्हनि सभिनी जे अॻियां जे नक हेठि हुननि जी ख़्वाहिश ऐं मर्ज़ी हेठि इहो सभु कुझु थियो पिए। जी, केरु हिसाब ॾींदो पाकिस्तान जे माण्हुनि खे? हेतिरा तव्हां मुख़ालिफ़ धुर जे अॻुवाणनि खे खणी 6-6 8 महीना बिना केस हलाइण जे, बिना गवाहियुनि ऐं शाहिदुनि जे जेलनि में उछले छॾियो। अहद चीमा सां छा थियो, ॿियनि माण्हुनि सां केतिरनि जा नाला, मां नथो चवां त इंसाफ़ ऐं एहतिसाब न थिए, जेको जंहिं बदनियती ऐं ग़लति कमु कयो आहे थिए, पर हीउ सभु कुझु जेको थियो उनजो पुछाणो केरु कंदो? जी,
ही तमामु वॾो दाग़ आहे इंसाफ़ जे निज़ाम ते, रियासत जे नाले ते दाग़ आहे। सो जेके रियासत जा अहम सुतून आहिनि ऐं इंसाफ़ ॾियण जा दावेदार आहिनि, उनखे सभ खां पहिरीं करणु घुरिजे। ऐं ख़ुदि मुंहिंजो ख़्यालु आहे त उहो सदर साहिबु जेको अॼुकल्ह हिकिड़े सहाफ़ीअ ते ॿधिजण ते रेफरेंस मोकिले थो छॾे, जेको हिकिड़े उहो कसम खणण लाइ तयारु न हूंदो आहे चूंडियल वज़ीरनि खां, जी जेको हर पंहिंजो जेको अचेसि थो कानून उन ते एतिराज़ आणे थो ऐं उन खां अॻु में सुवाल ई न कंदो। मुल्क जो सरबराह आहे, उनजे अखियुनि जे हेॾां सभु कुझु थियो आहे, सहाफ़ियुनि ते ख़त लिखे थो, खणी ख़त लिखे वज़ीर आज़म खे त हेॾो ख़ौफ़नाक इंकिशाफ थियो आहे, इन जी जांच करायो, छो नथा कराइनि? जी छो थो सदर साहिबु ख़त लिखे? त ही बदकिस्मती सां मां आख़िरी ॻाल्हि इहा चवंदुसि, अॻे ई माण्हुनि जो रियासत जे इदारनि ते वेसा वञी नाले मातर बचियो आहे ऐं हिन क़िस्म जा वन इंकिशाफ सेंटेंस। जी जी सर, त ही क़िस्म जा जेके वाक़िया आहिनि, दुनिया जो वेसाब खजियल हो, ग़रीब जेको आम माण्हू स्ट्रीट में बीठो आहे उनखे छॾियो, तव्हां ई असांजी हैसियत कहिड़ी आहे मुल्क में, को हिकिड़ो काको सिपाही निकिरी ॿ चमाटोणी ॿधी खणी वञे, माण्हू तव्हांजे पुठियां हीरोइन जो लॻाए छॾे, तव्हां सॼी ज़िंदगी वज़ाहतूं ॾींदा वतंदो। सो हिन सॼे निज़ाम खे छा इन नाइंसाफ़ी, इन ज़ुल्म ऐं जबर ते ॿधल को बि निज़ाम फितरत जे कानून हेठि सर्वाइव करे सघंदो? दैट इज़ द क्वेश्चन आई एम गिविंग। जी नसीर वन साहब। जी सेंटेंस। डॉक्टर जमील अहमद ख़ान साहब प्लीज़। अच्छा, इन में इन जो तमामु जो असरु जेको आहे पंहिंजे मुल्क वारी ॻाल्हि त मेमण साहब बि ॻाल्हि कई, ऐं जेके ॿाहिरि इन जो असरु इहो आहे त तव्हां जेॾी महिल ॿाहिरि जे कोर्टनि में चवंदा आहियो त असांजो माण्हू मोकिलियो वापसि, त उन जो कोर्ट जेकी आहे उहो तव्हां चवंदी आहे त तव्हांजे जेको निज़ाम इंसाफ़ आहे उहो एतिरो ग़लति आहे, इहे माण्हू असां तव्हांजे मुल्क में मोकिलियूं, तव्हां इंसाफ़ इन सां कहिड़ो थींदो? त माना असांखे सचनि केसनि में बि असां माण्हू नथा घुराए सघूं जी ॿाहिरां, छो जो तव्हांजी कोर्ट नथी छॾनि हुन में। ऐं बाक़ी इहे के ज़ुल्म जेको हिते थिए थो पियो हिकिड़े आम माण्हू सां, उन जी मिसाल ते सभु ॿुधाई, ॿिया दोस्त बि ॿुधाईंदा। उन में उर्दू जो हिकिड़ो मूंखे शेर थो यादि अचे जी कि ज़ुल्मो तादी जबरो सितम शाही या काई कितने दिन और जो अपनी जड़ छोड़ चुकी गिरना है उन दीवारों को। बस। ठीकु आहे, ज़बरदस्त सर। डॉक्टर अयूब शेख साहब, अवां जो छा कमेंट आहे जेके ॻाल्हि ॿोल्हि कई आहे नसीर मेमन साहब, डॉक्टर जमील अहमद ख़ान साहब? वाकई मतिलबु ही ख़ौफ़नाक वक़्तु हले पियो जो रियासती जेके इदारा आहिनि, आइनी इदारा, उन्हनि जे सरबराहनि ते अहिड़े क़िस्म जा इल्ज़ाम ऐं इहे सुवाल उथनि, इहे ॻाल्हियूं साम्हूं अचनि, ऐं उन्हनि ते वरी ख़ामोशी इख़्तियार थियल हुजे, मतिलबु ॼण कुझु थिए ई कोन पियो। इहा ख़ामोशी कंहिं तूफ़ान जी अॻकथी आहे? 2017 में जस्टिस जावेद इक़बाल 11 साल पंहिंजे जज हुजण जी नौकरी पूरी करे जी ऐं थियो चेयरमैन नैब, तॾहिं हुकूमत शाहिद ख़ाक़ान अब्बासी जी। मुंहिंजो मुतालबो आहे शाहिद ख़ाक़ान अब्बासी ऐं उनजो नालो टिप करण वारनि खां त उहे क़ौम खां खुलेआम माफ़ी वठनि ऐं उन्हनि हिन क़िस्म जो बेहूदो माण्हू इन कम जे लाइ मुक़ररु कयो जंहिंजी माज़ी जी साख जे बारे में 2 कमीशनूं मौजूदु आहिनि। हिकिड़ी एबटाबाद जेका अल मारूफ उसामा बिन लादेन कमीशन आहे, जी जंहिंमें उन 700 पेजनि जी रिपोर्ट ॾिनी आहे, ऐं ॿी आहे मिसिंग पर्सन्स जी, जंहिंजो चेयरमैन अॼु ॾींहं ताईं पाण अञा ताईं मौसूफ़ मौजूदु आहे। हिकिड़ो त PDM खे बिना देर उन शाहिद ख़ाक़ान अब्बासी ऐं जिन बि माण्हुनि हिन जो नालो मुआइन कयो उन्हनि खे बिना देर माफ़ी वठणु खपे क़ौम खां, ऐं 52% औरतुनि जी तज़लील ऐं उन्हनि जी बेइज़ती करण जे ॾोह में उन्हनि खे इहा ॻाल्हि सरबस्ती करणु खपे त कंहिं अदालत जो जज बि अहिड़ो बेहूदो थी सघे थो जहिड़ो जावेद इक़बाल। हिकिड़ी ॻाल्हि इहा आहे। ॿी ॻाल्हि इहा आहे त जॾहिं 5 अगस्त 2018 खां इमरान ख़ान साहब वज़ीर आज़म थियो, जी कल्ह सुबुह खां वठी जीअं ई तैयबा ऐं आमना मसूद ॿई मीडिया ते आयूं आहिनि, आउं ॿिन्ही खे सलाम थो कयां त उन्हनि सॼे पाकिस्तान जे मिडिल क्लासी साहिब सरवत औरतुनि खे बचायो। उन्हनि सां कंहिं बि वज़ीर आज़म हाउस में छा बि थी सघे थो, इहा ॻाल्हि असांखे कल्ह ख़बर पई। ऐं 1.5 महीने खां तव्हां तैयबा खे सिर्फ़ु इन करे विहारियो
या ताहिर ख़ान जी टीवी स्टूडियो मां तव्हां उहा वीडियो लीक कराए ताहिर ख़ान खे ॾिनव इश्तिहार ऐं जस्टिस जावेद इक़बाल रिटायर खां पंहिंजा सभु ॾोह माफ़ कराया। जंहिं जावेद इक़बाल 2 हफ़्ता अवल चयो त आज़म होती जेल वञण वारो आहे, जंहिं 2 हफ़्ता अवल चयो त परवेज़ खटक जेल वञण वारो आहे, जंहिं चयो त BRT जो पेशावर वारो जेको केस आहे उहो ख़रबे रुपयनि जी चोरी आहे, जंहिं मलम जबा खां वठी बनी ॻाल्हा ताईं सॼियूं ॻाल्हियूं कयूं ऐं उन्हनि ॻाल्हियुनि करण खां पोइ इन वीडियो वसीले उन्हनि खे बीहारे ऐं चयो त बाबा हाणे तूं असांजो कमु कर। जी पोइ उन कमु इहो कयो जीअं फवाद चौधरी चयो, मां नथो चवां, फवाद चौधरी चयो त मूं झलियो इन्हनि खे त राणा सनावला ते केस दाख़िल न कयो, शहज़ाद अकबर हथियार ॾिनो ऐं ॿिए 2 किलो चर्च रखियो, 3 हीरोइन रखी, हिन खे असां केस दाख़िल करे छॾियो। ही ईअं था कनि, हिननि वटि कंहिं बि वक़्तु हथियार मौजूदु आहे, कंहिं बि वक़्तु हीरोइन मौजूदु आहे, कंहिं बि वक़्तु चर्च मौजूदु आहे ऐं माण्हूअ खे आहे न आहे कंहिं बि केस में ही विझी सघनि था, बिल्कुलु ईअं जीअं इन्हनि ज़ुल्फ़कार अली भुट्टे खे क़तलु कयो। ही साॻी माफ़िया आहे, इन साॻी माफ़िया खे पंहिंजा ई माण्हू बचाईंदा। जावेद इक़बाल उन माफ़िया जो हिसो आहे, उन माफ़िया जो उज़्व आहे। मां पाकिस्तानी शहरी जे नाते मुतालबो थो कयां त रिटायर्ड जस्टिस जावेद इक़बाल खां जेके बि उहिदा आहिनि उहे सभु जो सभु उन खे ख़तमु करे उहे हिन खे बिना देर ॿिन्ही औरतुनि सां बदतमीज़ी ऐं बेहूदगी जे ॾोह में उन खे गिरफ़्तार कयो वञे ऐं उन ते रियासत मदीना में जेको मुरवजा क़ानून हो उन क़ानून तहत जेको इमरान ख़ान बि चाहींदो हूंदो उन तहत उनखे सज़ा ॾिनी वञे। सज़ा ॾियण खां अवल जस्टिस जावेद इक़बाल खां टीवी ते उहे समूरा ॾोह जेके साबिक़ हुकूमत जा हुन माफ़ कया आहिनि या उहे समूरा ॾोह जेके हिननि हुकूमतुनि जा हुन माफ़ कया आहिनि जी उहे डॉक्टर साहब। सभ जो ॿुधाया वञनि। मुंहिंजी आख़िरी ॻाल्हि हीअ आहे जी त सुप्रीम कोर्ट या पंजाब जी कोर्ट या इस्लामाबाद हाई कोर्ट उन्हनि खे हिकिड़े लम्हे लाइ इहो सोचणु खपे त इहो वक़्तु कंहिं ते बि अची सघे थो बिना देर सुओ मोटो पाण मुरादो नोटिस वठी ऐं हिन जी गिरफ़्तारी जेका आहे बिना ज़मानत जे उहा कराए पाकिस्तान जे माण्हुनि में इंसाफ़ जे लाइ, सुप्रीम कोर्ट जे लाइ, पार्लियामेंट जे लाइ हिकिड़ी हया ऐं इज़त वारी निगाह खे थोरो वधायो। जी जेकॾहिं तव्हां इहो कमु नथा कयो त पोइ पाकिस्तान में ॾींहों ॾींहुं छुड़वागी वधंदी वेंदी। साबिक़ जज हुजे या को चेयरमैन नेब हुजे उहो पोइ कंहिंसां छा बि करे सघे थो ऐं इंसाफ़ जो तीन वाल करे सघे थो। इहो तव्हां ईंदड़ वक़्त में ॾिसी सघो था जे सज़ा जी मुक़ररी अॼु नथा कयो। डॉक्टर साहब, जेकॾहिं माफ़ी वठण जी हद ताईं इहो मामिलो ख़तमु थिए त पोइ जिन माण्हुनि ते चर्च जो ऐं ॿियनि ड्रग्स जो केस हयो वियो या वरी मां मिसाल ॾियां ख़ुर्शीद अहमद शाह साहब जो सीनियर अॻवान आहे पीपल्स पार्टी जो, आगा सिराज दुरानी जो सिंध असेंबली जो स्पीकर ऐं मौजूदा गवर्नर आहे, उन्हनि खे कहिड़े ॾोह में जेल भेड़ो कयो वियो? पोइ ज़ाहिरी ॻाल्हि आहे उन्हनि जे पारां वरी अञा ॿिया मुतालबा साम्हूं ईंदा। मां माफ़ी जावेद इक़बाल जी क़बूल करण लाइ तयारु न आहियां। जी मूं चयो त शायदि ख़ाकान अब्बासी जंहिं हिन खे मुक़ररु कयो उन खे क़ौम सॼी खां माफ़ी वठणु खपे त हीअ असां ॾोह कयो अहिड़ो बेहूदो माण्हू रखियोसीं। ठीकु आहे। डॉक्टर रफ़ीक अहमद साहब ॻाल्हियूं पिया। रफ़ीक चांडू साहब, अव्हांजो छा कमेंट आहे? हीअ त वाक़ई में इंतिहाई अहम मामिलो आहे। जेकॾहिं इंकिशाफ़ अञा अॻिते वधिया त पोइ त जीअं नसीम अहमद साहब चयो त असांखे मातम करिणो पवंदो पूरी क़ौम खे हिननि सभिनी मामलनि ते। मां सम्झां थो महताब तमामु ज़बरदस्त रोशनी विधी आहे नसीर साहब, डॉक्टर अयूब ऐं डॉक्टर जमील साहब जी इन मामले ते। मां अञा हिकिड़ी ॿिए एस्पेक्ट ॿिए एंगल ते सोचे रहियो हुउसि। नसीर साहब जेका ॻाल्हि कई ऐं जेका डॉक्टर साहब ॻाल्हि कई आहे उहे ॾाढियूं मासूमाना ॻाल्हियूं आहिनि त भई कमीशन क़ाइमु थिए। कमीशन जी हिकिड़ी ॻाल्हि आहे त भई प्रेसिडेंट जेकॾहिं नथो चवे, जेका नसीर साहब ॻाल्हि कई त वज़ीर आज़म पाण मुरादो छा कमीशन क़ाइमु नथो करे सघे, पर न पियो थिए। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त मां हिते थिए छा थो त इंसाफ़ जूं धजियूं उॾामनि थियूं, जंहिंजे दौर में उॾामनि थियूं।
ॿिया माण्हू उन ख़िलाफ़ु ॻाल्हाईंदा रहनि था, जॾहिं ॿी हुकूमत में उहे वरी अचनि था त पोइ पोयों जेको हिसाबु आहे उन्हनि सां डील इहा थिए त पोयों हिसाबु न थींदो। ऐं इहो पोयों हिसाबु न थियणु ज़ियाउल के दौर खां वठी हिन वक़्त ताईं बेनज़ीर इक़्तिदार में आई त बेनज़ीर सां बि इहो तइ थियो त बाबा पोयों हिसाबु न थींदो। नवाज़ शरीफ़ आयो, उन सां बि इहो पोयों हिसाबु न थींदो। ऐं हीअ जॾहिं आया आहिनि हाणे तॾहिं बि हुननि सां शायदि इहो थियल आहे त पोयों हिसाबु न थींदो। मूंखे ॿुधायो हिकिड़ी ॻाल्हि त RTS जो जेका हीअ हुकूमत आहे उन्हनि एतिरो कयो त RTS वेही वियो, छा मसइलो आहे जो हीअ हिकिड़ी हुकूमत त न आहे न, हिकिड़े पार्टी जी त न आहे न, मुस्लिम लीग नून जी। हीअ हुकूमत PDM सां गॾियल आहे ऐं PDM सॼी जो मौक़िफ़ इन ते बीठल आहे। RTS ते छो का बि कमीशन नथी वेहे? RTS जो ज़िक्र हाणे छो कोन थो थिए जॾहिं तव्हां इक़्तिदार में वेठा आहियो, इंटीरियर तव्हां वटि आहे, तव्हां वटि जेको आहे सो वज़ीर आज़म तव्हांजो आहे, हर वज़ारत तव्हां वटि आहे, तव्हां त करे सघो था, कमेटियूं तव्हां वटि आहिनि, पर तव्हां नथा कयो छो त तव्हांजो इहो तइ थियल आहे त पोयों हिसाबु न थींदो। इन करे जेका डील मिलियल आहे इन तहत मूंखे इहो ख़ौफ़ आहे। ॻाल्हि तमामु ज़बरदस्त आहे डॉक्टर अयूब जी ऐं डॉक्टर साहब पंहिंजो जेका ॻाल्हि कई आहे नसीर, पर ईअं थियणु वञी न रहियो आहे। इन करे छो त उहे सभु उन डील ॾिसो, जेकॾहिं पोयूं ॻाल्हियूं निकिरंदियूं त पोइ वरी बात निकिलेगी तो दूर तलक जाएगी। इन करे तव्हां ॾिसो त माना जस्टिस जेको इहो नैब जो चेयरमैन आहे उहो दंदनाईंदो रहियो, माना छा नाहे ॾिठो असां। मतिलबु ज़ियाउल हक़ जे दौर में असां वॾा थी रहिया हुआसीं, उन वक़्तु असां ॾिसी रहिया हुआसीं त शयूं कीअं थी रहियूं। मां सम्झां थो त हीउ जेको दौरु आहे लेटेस्ट जेको इमरान ख़ान जो दौरु आहे, मुशर्रफ जो दौरु बि ॾिठो असां। हिन इमरान ख़ान जे दौर में जेको इहो 1 पेज वारो ड्रामो हुयो, उन 1 पेज एतिरो कुझु कयो आहे जो जेकॾहिं कयो कमीशन विहारियो त तव्हांखे तमामु डीपली उन में वञिणो पवंदो ऐं उहे शायदि स्टेट अपैरेटस ऐं जेके आहिनि पंहिंजो रियासत आहे उहे उन ते कॾहिं बि न वञनि। सो मां सम्झां थो, पर मां इन सां मुतफ़िक़ आहियां त नसीर ऐं जेको पंहिंजो डॉक्टर साहिब इहा ॻाल्हि कनि था, इहा ॻाल्हि बिल्कुलु हक़ीक़त आहे त इनखे मुक़ररु कंहिं कयो। मुक़ररी वक़्तु तव्हां हुनजी जांच पड़ताल कई, चयो वञे थो त उन वक़्तु हुनजो कैरेक्टर बिल्कुलु सही हो, पर कमीशनूं पोयूं आहिनि। जंहिं कमीशन जो ज़िक्र डॉक्टर साहब कयो आहे, जंहिंमें गुमशुदा माण्हुनि जी आहे, उन में हिकिड़ो कमेंट हिन साहब जो मौजूदु आहे। हिकिड़ी ख़ातून जो मुड़ुसु गुम थी वियो, उन लाइ जो कमेंट कयो हुई, मां उहो TV ते नथो करे सघां कमेंट, हिकिड़ी औरत लाइ कमेंट आहे। इहे सभु शयूं मौजूदु आहिनि, इहे सभु शयूं सभिनी आॾो थी रहियूं आहिनि, इहे सभु शयूं थी रहियूं हुयूं। पर हिन मुल्क में मतिलबु आहे त जीअं नसीर साहिबु चयो त इहा ॾाढी सुठी सलाह आहे सभिनी लाइ त बाबा बेहस थी वञो ऐं हरू परेशान न थियो, छो त इहो मुल्क ईअं हलणो आहे, तव्हां पंहिंजे पाण खे परेशान न कयो। सो मां सम्झां थो त ॾाढी हिकिड़ी ड्रास्टिक सिचुएशन आहे पाकिस्तान में इंसाफ़ जे हवाले सां। हीअ तहरीक इंसाफ़ हुई ऐं तहरीक बेइंसाफ़ हुई, ॾाढी हिकिड़ी ऑकवर्ड सूरत आहे। जी डॉक्टर रफ़ीक अहमद हिकिड़ो जुमिलो मां तव्हांखे ॿुधायां लेटेस्ट, उहो हीअ आहे जी अयूब शेख त अॼु जेके 20 टकनि में चूंडूं थी थियनि पंजाब में, जी हिन इक़बाल जे करे 70% माण्हुनि चयो आहे त इमरान ख़ान खां वधीक ॾोही ॿियो को थी नथो सघे, जेको ॾेढ महीनो वज़ीर आज़म हाउस में औरतुनि खे ईअं विहारे छॾे ऐं उन्हनि जा वीडियोज़ वरी लीक कराए। ऐं हाणे अॼु खां उते जी इलेक्शन जी टोटल सिचुएशन चेंज थी वई आहे। मां त चवां हिकिड़े वाक़े जे करे केॾियूं वॾियूं चेंजिस थियूं अचनि, पर सॼी क़ौम जे मथां। ॿी हिकिड़ी ॻाल्हि महताब, मां आख़िरी अधु मिंट थो वठां। जी डॉक्टर साहब, अॼु मूंखे ॾाढो जुमे जे ॾींहुं मूं अरफात ऐं मिना जी कार्रवाई पे ॾिठी अरबी चैनलनि ते जी, ऐं PTV ते ऐवान सदर मां ख़ुतबो पे हलियो। उहो मौलवी साहब जे ख़ुतबो पे ॾिनो, उन ख़ुतबे में जेके उन आयतूं पढ़ियूं, उन आयतुनि जो सिंधी तर्जुमो हीअ आहे त मोमिनो इंसाफ़ जा हथ न छॾिजो। जी हाणे सदर त तहरीक इंसाफ़ लाइ सोचींदो हूंदो, तहरीक इंसाफ़ जा हथ न छॾिजो, जी, पर क़ुरान जी इन आयत जो मां त चवां इन खां वॾो मिसयूज़ ॿियो ऐवान सदर मां कहिड़ो थो थी सघे, जो हिन महिल ताईं जावेद इक़बाल जे लाइ ऐवान सदर हिकिड़ो बि कलमो, हिकिड़ो को जुमिलो न चयो आहे, ऐं उते वेठो ख़ुतबा हलाए जुमे जा। जी डॉक्टर रफ़ीक अहमद चांडियो साहब जेको जुमिलो चयो त बात निकलेगी तो बहुत दूर तलक जाएगी,
इन ते मूंखे यादि थो अचे त जेकॾहिं तैयबा गुल खे वज़ीर आज़म हाउस में रखण वारा ज़ाहिर थिया त पोइ शायदि टिकटॉक जेका हरीम शाह हुई उनखे बि फॉरेन ऑफिस ऐं PM हाउस जी चाबी ॾियण वारा बि ज़ाहिर थी पवंदा। इन्हनि मामलनि ते त ॻाल्हि ॿोल्हि जो सिलसिलो हलंदो रहंदो सर। बरसाति जेका हले थी पई मुसलसल कुझु ॾींहंनि खां वठी सिंध में, उन में असांखे इंतिज़ाम जेके आहिनि उहे अॻुवाट इंतिज़ामिया पारां नज़र न पिया अचनि। हाणे ईअं त नथो चई सघे त पीपल्स पार्टी बि असांजी क़ाइम मुराद अली शाह सुभाणे चवे त सिंध में पीपल्स पार्टी जी हुकूमत ई न हुई, असां इंतिज़ाम न करे सघियासीं। कीअं पिया ॾिसो अवां हिन सूरत हाल खे? कराची में डैम्स जेके आहिनि मलीर वारे इलाइक़े में नंढा उहे टुटी पिया आहिनि, अर्बन फ्लड जो ख़दशो वधी वियो आहे, कोरंगी काज़वे ॿुॾी वियो आहे, उते असांखे ॿेड़ियूं हलंदे नज़र अचनि पियूं। डॉक्टर जमील अहमद ख़ान साहब। हा, इहो को पहिरियों दफ़े न थियो आहे। जी, असांखे यादि आहे त इन खां पहिरियां बि असां इन ते कमेंट कंदा रहिया आहियूं 2020 में 21 में। हाणे अंदाज़ो कयो त इंफ्रास्ट्रक्चर जेको आहे तक़रीबन कोलैप्स थी वियो आहे या नियर कोलैप्स जंहिंखे चवंदा आहिनि। जी, ऐं गवर्नेंस जेका आहे उहा तव्हांखे असांखे सॼी क़ौम खे ख़बर आहे। ऐं उन जो शाख़शानो इहो आहे जेकी ॿेड़ियूं थी हलनि इन मेगा सिटी में, जेको इंटरनेशनल सिटी आहे, उते काज़वे के बंदि आहे, 43 कलाक बंदि रहियो, ट्रैफिक न हली सघियो उते, ऐं उते ॿेड़ियूं थियूं हलनि। हाणे इहो असां इन ते पंहिंजो कहिड़ो फ़ख्रु करे था सघूं? अॼु मां आई विश ते असां वटि कहिड़ियूं ख़बरूं अहिड़ा कमेंट्स हुजनि हा त असां पंहिंजे व्यूअर खे को आस उमेद ॾेई सघूं हा। पर इनशा अलाह ते बि उमेद आहे, पंहिंजी कुवत ते पंहिंजा जेके अवाम आहे उन्हनि में अञा बि उहो जज़्बो आहे। अॼु न सुभाणे इन्हनि खे ठीकु थियणो पवंदो। जे ठीकु न थींदा त इहे नेस्तो नाबूद ऑटोमेटिकली पाण बि थी वेंदा। जेको वक़्तु अचे थो पियो उहो अवाम बि इन्हनि खे नेस्तो नाबूद करे मोकिले छॾींदा। अच्छा, हाणे चऊं था पिया त छो थो पियो इहो? इहा साल खां इहो मामिलो हले थो पियो त स्टॉर्म वाटर ड्रेनेज बंदि आहे। बिल्कुलु जंहिं मक़सद लाइ इहो ठहियो हो, जेको बि निज़ाम, असां नथा चऊं त निज़ाम जेको आहे 2 करोड़ 1.5 करोड़ या 1.25 करोड़ माण्हुनि लाइ ठीकु आहे, न, पर जेको निज़ाम आहे उहो त स्ट्रॉन्ग वाटर ड्रेनेज जो मक़सदु इहो त बरसाति जो पाणी असां तव्हां स्टूडियो मां निकिरो था पिया, घर था वञो त उहो पाणी वही सिधो जिथे हुनजी जाइ आहे समुंड में वञी पवे, नथो थिए पियो। 600 खणनि जा मेन स्ट्रीम्स आहिनि कराची जे चौधारी, उन ते ब्रांच स्ट्रीम्स आहिनि, मेन स्ट्रीम मिलाए उन ते बिल्डिंगूं ठाहे छॾियूं। ख़ैर सां बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी उनखे जवाबु आहे। अॼु जी ॻाल्हि न आहे इहे, इनखे बि 2 ॾहाका थी विया आहिनि, इन खां बि मथे जेके इहो कमु हले थो पियो। ऐं उन खां अलावा सॉलिड वेस्ट मैनेजमेंट ते असां अरबा रुपया ख़र्च कयासीं। सॉलिड में हिकिड़े हंधा खणूं था पिया, ॿिए हंध था उछलूं, नदी नालनि मां खणूं था पिया, रोडनि ते था उछलूं, वरी करे नदी। हाणे अहिड़नि मामलनि में ऐं इनक्रोचमेंट जी तव्हां कराची में हाल ॾिसो, जेको इनक्रोचमेंट 12 माण्हू घुराए जेको सॼी कराची खे आबाद आहे, उन छाजे करे? पैसा ॾोकड़। जीअं डोमिसाइल में पैसा ॾोकड़ वठी ॿियनि माण्हुनि खे नौकिरी ॾियारे छॾियूं, हिते बि इनक्रोचमेंट जो मामलो अहिड़ो थियो। ऐं उनजो लोड़े केरु थो पियो? जेके टैक्स पेयर आहिनि, जेके अचनि था पिया कराचीअ में, जेके कराची खे सम्झनि था पिया त कराची हिकिड़ो हब आहे, सभिनी जो इन ते हक़ आहे, उनजो बेड़ो गर्क ईअं था कनि त कंहिंजो हक़ बि न रहे, रहण जहिड़ो शहर ई न रहे कराची। त इहो जेको सिलसिलो हाणे अॻिते बि तव्हां इन जी ॻाल्हि था कयो पिया, जेके कराची में इन्हनि असांजे पोएं प्राइम मिनिस्टर ख़ान बहादुर जेको तक़रीबन 1113 मिलियन यानी जेके अलाए बिलियन उहे जेके पैसा एलोकेट कया हुआ कराची इंप्रूवमेंट लाइ, उहे पैसा कराची छा सॼे सिंध में टको बि न लॻाए सघिया। ठीकु आहे, त उन लिहाज़ सां जे ॾिठो वञे त मां सम्झां थो इहे जेके बरसाति तव्हां ॾिसो था त पोइ शायदि अहिड़ी सूरत हाल असांखे ॾिसण में न अचे हा जेका हिन वक़्तु कराची में असांखे नज़र अचे पई। न रुॻो कराची में पर सिंध जे केतिरनि ई शहरनि में जेका हल्की हल्की बरसाति पई आहे ऐं वक़्फ़े वक़्फ़े सां बरसाति पई आहे, उन हल्की हल्की ऐं वक़्फ़े वक़्फ़े जी बरसाति बि इंतिज़ामिया जी पत वाउखी करे छॾी आहे। ऐं अर्बन फ्लड जो जेको ख़दशो हुयो पहिरियां, उहो हाणे असांखे ख़ुदा न ख़ास्ता अमली तौर ते सचु थींदे नज़र अचे पियो। छाकाणि त जाबलू जेका पटी आहे जोही खां मथे काछे वारे इलाइक़े ॾांहुं, उतां नयूं वही आयूं आहिनि ऐं जोही शहर सां केतिरनि ई ॻोठनि जो राब्तो जेको आहे उहो कटिजी वियो आहे। कराची जी सूरत हाल खे ॿुधायूं त मलीर नदी जेका आहे उन में चाढ़ अची वियो आहे। कोरंगी काज़वे
ट्रैफ़िक जे लाइ बंदि आहे ऐं उते ॿेड़ियूं हलनि पियूं ऐं उनखां अलावा सुपर हाईवे ते जेको आहे पाणीअ खे कटणी करे उतां जेको पाणी अचे पियो उनखे सादी टाउन ॾांहुं मोड़े वियो आहे। मजमूई तौर ते इन बरसाति जा बि नुक़सान नज़र अचनि पिया। अॼोके प्रोग्राम में एतिरो ई। ईंदड़ प्रोग्राम ते ॾींदा इजाज़त। अलाह निगहबान।